प्रणाम। हम सुनीता यादव बागी। देखी हमार चैनल के जे भी मने लाइक सब्सक्राइब ना कैले होई उ जरूर हमारे चैनल के सब्सक्राइब करी आ गीत के लाइक आ कमेंट जरूर करी। देखी यही फागुन के महीना में भोले बाबा चल गए बानी कैलाश पर आ गौरा मैया रोवतानी कहतानी कि सब त रंग खेली अबीर खेली, लेकिन हमार भोला जी तो चल गए बानी कैलाश पर, हम कैसे रंग खेली। यही बात के सोच के आ मैया बड़ा चिंतित बानी। आ कैसे चिंतित बानी भाव लागल बा गीत में। भोला गइले कैला हम रंग के करा से खेला, भोला गइले कैलाश भोला गइले हो, भोला गइले कैलाश भोला गइले हो, भोला गइले कैलाश हम रंग के करा से खेला। देखी मैया देखा तनी कि सब अपना अपना जोड़ा के संगे रंग खेलता, लेकिन हम के करा संगे रंग खेली। मैया रोवतनी आ का कहतनी, राम जी खेले ले अपन देखी मैया अयोध्या में गइल बनी तो देखा तनी कि राम जी सिया के संगे खेलता रन। आ गइल बनी मैया ब्रह्मलोक में तो देखा तनी कि ब्रह्मो जी शारदा के संगे खेलता रन। कैसे कहतनी, अरे ब्रह्मा जी खेले ले अपना शारदा के संग, ब्रह्मा जी खेले ले अपना शारदा के संग, अरे अपना शारदा के संग अपना शारदा के संग
देखा तनी कि सब अपना अपना संगे लेके अपना अपना पति के रंग खेलता। ओइजा से मैया अब लास्ट में गइल बनी वृंदावन में। वृंदावन में देखा तनी कि कृष्ण भी राधा के संगे रंग खेलतनी। कैसे मैया अपन दुख कहतनी, अरे कृष्णा जी खेले ले अपना राधा के संग, महादेव। एक बार प्रेम से बोल दी गौरा मैया की जय।